ફોર વ્હીલ ગાડીઓ ગીરવી આપી ફ્રોડ કરતી રૂસ્તમપુરા અલ્પેશ જાડિયા સહિતની ગેંગ સામે ફરિયાદ નોંધાવવા માટે સુરત નવસર્જન ટ્રસ્ટ દ્વારા આજો પોલીસ કમિશનર ને પત્ર આપવામાં આવ્યું છે સુરત નવસર્જન ટ્રસ્ટના નેજા હેઠળ જણાવવામાં આવ્યું હતું કે સુરતના રુસ્તમપુરાના અલ્પેશ જાડિયો જીગો તેમજ ગેંગ અને ઉન્ના રમઝાન કુરેશીની ગેંગ દ્વારા મધ્યમ વર્ગના લોકો સાથે મોટર કાર ગીરવ્યાપી રાત્રે ચોરી છૂપી બીજી અન્ય ચાવી વડે આ ગેંગ ગાડીઓની ચોરી કરી લઈ જઈ જીપીએસ સિસ્ટમ દ્વારા ગાડીઓના માલિકો પાસે પહોંચી ત્યાં જઈ આ ગાડી અમારી છે ચોરી થયેલ છે અમને આપી દો નહીતર પોલીસમાં ફરિયાદ ચોરીની કરાશે તેમ કહી પોલીસમાં અમારું બહુ જ ચાલે છે તેમ જણાવી ગાડીઓ પોતે લઈ જાય તે જ રીતે બીજા વ્યક્તિઓને ગીરવે મૂકી આવી રીતે છેતરપિંડી કરે છે છેલ્લા આઠ મહિનાથી કરોડો રૂપિયાની છેતરપિંડી લોકો સાથે કરી છે આવા લોકોને ઝડપી પાડી ગુચ્છી ગુનો લગાવી જેલમાં નાખવામાં આવ્યું તે માંગ સાથે આવેદનપત્ર આપવામાં આવ્યું હતું છેતરપિંડીનો ભોગ બનનારે ન્યાય મળે તેમ જણાવી છે યુસુફ પઠાણ પ્રમુખ સુરત નવસર્જન ટ્રસ્ટ કમિશનર કચેરી ઈસ્લે આના હોવા એક અલ્પેશ નામક રુસ્તમપુરેગા ઈશમ હે जो शहर के अंदर लोगों को गाड़ी गिरवे देता है और वो गिरवे वालों को शिकार अपना बनाता है गाड़ी मालिक के साथ में साठ गाँट करके और जब सात आठ महीने होते हैं तो ये गाड़ी मालिक एक्टिव हो जाते हैं और एक्टिव होने के बाद के अंदर जहाँ पर गाड़ी जी पी के अंदर नवी गाड़ी उतार के देते जी की मदद भी जहाँ गाड़ी वहाँ पर पहुँच जाती है और गाड़ी कभी बताए बिगर भी लेके चले जाते हैं वो वीडियो भी है कहीं और कई बार मतलब पार्टी जग जाती है और रुका देती है तो बोल वो उनको बताते हैं कि तुम्हारे ऊपर चोरी की फरियाद कर देंगे गाड़ी हमारी है और पार्टी बिचारी डर जाती है और उसके बाद में वो गाड़ी को लेके वो लोगों दूसरी जगह के ऊपर बेच देती है तो ये इनका रैकेट चल रहा है और ये लोगों माथा बारे और पुलिस के अंदर कोई जाता है तो ये लोगों ऐसा बोलते हैं कि पुलिस के अंदर हमारी बहुत बड़ी पहुंच है कोई पुलिस हमारा कुछ नहीं कर सकता तो इसके लिए हम लोग सी बी साहब के पास में आए और लगभग ऐसी गाड़ी का भी एक लिस्ट है और उसमें किधर कि, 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 किसको किसको इन्होंने गाड़ी दी है वो सब की डिटेल है वो ट, टोटल लिस्ट के साथ में सीपी साहब के पास में आए नवनियुक्त सीपी साहब को हम बधाई भी देना चाहते हैं सूरत शहर में आपका बहुत बहुत स्वागत है और साहब ये ऐसे लोगों को आप कड़क से कड़क पकड़ ले लो और ये लोग ऑर्गेनाइज क्राइम क्राइम करते हैं तो इनके ऊपर गुस्सी टोक लगनी ही चाहिए जिसकी वजह से शहर हित और लोग शहर के लोग बच सके अभी तक लगभग ऐसी गाड़ी कुछ ये लोगों ने शहर के अंदर दिए और उन लोग के पास से अंदर उठा उठा के आ, कोई दूसरी गाँव के पे बेच दिए कहीं कहीं कोई जगह के ऊपर जम्मू कश्मीर में बेच दिए ऐसे ऐसे बेच रहे एक अल्पेश की गैंग है उसके अंदर कोई चीका है एक जिगा है उसका नाम और दूसरे उनकी भी गैंग है उस, उसका नाम है कुछ रमजान कुरैसी ये सब गाड़ी मालिक और ये जो बीच के वछेटी है जो मिल के लोगों को छेतर रहे हैं लोगों के साथ फ्रॉड कर रहे हैं लोगों को हैरान परेशान कर रहे हैं और लोगों के नाड़े को डुबा दे रहे हैं और ये जब गाड़ी उतारते हैं तो इनके पास में कहाँ से पैसे आते हैं नाड़े कहाँ से आते हैं और आर के अंदर इनके पर પાસે કડક થી કડક કાર્યવાહી કરો આ મૃતમ પુરા અલ્પેશ જાડિયા સામે ચેતનપીણી ફરિયાદ નોંધાવવા માટે આજ રોજ આપવામાં આવ્યું છે હર્ષદ સેટા સાથે પ્રકાશ